ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार सुरतस्सुमुखस्सूक्ष्मस्सुघोषस् सुखदः सुहृत् मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारणः सुव्रतस्सुमुखः सूक्ष्मस् सुघोषस् सुखदस्सुहृत् मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारणः सुव्रतस्सुमुखः सूक्ष्मस् सुघोषस् सुखदस्सुहृत् मनोहरोजितक्रोधो ुर्विदारणः सुव्रतस् सुमुखः सूक्ष्मस् सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरोदितक्रोधो वीरबाहुर्विदारणः सुव्रतस्सुमुखः सूक्ष्मस् सुघोषस् ುಹೃತ್ ಮನೋಹರೋಜಿತ ಕ್ರೋಧೋ ವೀರಬಾಹುರ್ವಿದಾರಣ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೆ ಸರ್ವವೂ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾರ್ಪಣ ಮಸ್ತು